हालेलुया हालेलुया. बापाचे पुताचे आणि पवित्र आत्म्याचे नावे आमेन. हालेलुया हालेलुया. म्हज्या मोगाच्यानो 1.5 घंटो ह्या सुवातेर विशेष आराधना आसतले. हालेलुया हालेलुया. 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 जुवा प्रमाणे शुभ वार्ता 21:7-8 उतार आमकां अशें म्हणटा की जेजू प्रत्येक नथानेलाक म्हणटा की हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. हांवें तुका पळयला. पळयला. आमचे कश्ट, आमचे दुख, आमचे अस्कतकाय, आमचे उणेपण, आमचे इराराय सगळे जेजून पळयला. कोणे पळयला? जेजून पळयला. त्या खातीर कंटिन्यू आराधना करया, स्तुती करया, आमचो ताळो उक्तो करया, आमचें तोंड उक्तें कंटिन्यू स्तुती करया. स्तुती करता करता आसतना एक दैवी सकत कित्याक मलाकी चॅप्टर 3:20 म्हणटा की ताच्या किरणान भलायकी आसा. कोणाच्या किरणान भलायकी आसा? जेजूच्या. कोणाच्या? जेजूच्या. जेजूच्या किरणान भलायकी आसा. कित्याक ती भलायकी आज आमी अनुभव करूं आज ह्या सुवातेर येयला. त्या खातीर रोमाकाराच्या पत्रांत 22:5 उडोतून आयकले उतर जावन आसा बरवसो आमकां निराशी करिना. बरवसो आमकां निराशी करिना. निराशी करिना. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. हालेलुया हालेलुया. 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 असलो बरवसो घेवन आज आमी आयला ह्या सुवातेर. सकाळी तो देवाचें उतर आयकते आसा. येवकरिस्ताच्या मिसाच्या बलिदानाद्वारे उंड्याच्या रूपार जेजूक आमी सेवल्या. तस जेजू ह्या वेळार पवित्र उंड्याच्या रूपार ह्या सक्रामेंतान जेजू आल्तेर हजर जाते आसा. ब्लॉक जाला जेजू आज मुक्ते करतलो, मुक्ते करतलो, मुक्ते करतलो. आज सकाळच्या झाडाय भरून गेला की दुखेस्त आसाय की कोण म्हज्या आदाराक येता, कोण म्हज्या आदाराक येता. जेजू आमी कोणा सरशीन वेचे तुझ्या लगे असं उतरा ती सासणी जिविताची. तुझ्या लगे असं उतरा सासणी जिविताची. आमकां सोडोवंक तुझ्या मात्र साध्य आसा, तुझ्या मात्र साध्य आसा. खंय असो ती मागते रावा, खंय असो मागते रावा. एका बाबाची एक साइड आसता, जायते कश्ट पडटा आसता चलोवंक तुका. तूं भिया नाका, जेजू तुका घटाय दिता आसा. 4th स्टेज कॅन्सर असता बाबाक. जेजू तुका भिया नाका, भिया नाका. 2 दीस ह्या सुवातेर येवन आसाय. तुझ्या पिढे जेजू वखद, जेजू वखद, जेजू वखद. वयसान जायना म्हणला जेजू. असाध्य म्हणले, इम्पॉसिबल म्हणले कांयच ना. तू पातये ते जेजूचे पातये. त्या खातीर जेजू म्हणटा मारता मारता जर तू आज सत मानशील जाल्यार देवाची महिमा तू पळयते. देवाची महिमा हांगा आसले हजारो भाव भयणानो. देवाची महिमा जेजू क्रिस्ता द्वारे आज तुम्ही अनुभव करू शकतला. तोंड बंद करून कोणेय बसू नका, कोणेय तोंड बंद करून उभे राहू नका. तोंड उगते जेजू आराधना करते राहू. डोळे दापा, डोळे दापा, डोळे दापाने आराधना करा. दोन्ही हात वयर मारा. आता जेजू सांगा वळा, जेजू सांगा वळा. वडा तळा. ओ लॉर्ड जीसस, जीसस, जीसस. आराधन म्हणा. ओ नित्यस म्हणा. आराधन, आराधन, आराधन. येवकरिस्तांत जेजू आराधन करा. सोडवंताला जेजू आराधन करा. जीविताच्या सागर आराधन करा. गुण करताना आराधन करा. वळा आराधन, आराधन, पवित्र आत्म्याचे सकत तुमच्या देवर येते जवळ सांगा वळा. आराधन, रडोल जेजू सांग. जेजू अवकष्टात आसा, जेजू अवकष्टात आसा. म्हाका सोडय, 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 म्हाका सोडय.
येवकर दिसता जेजू जेजू तुझ्या नावान मागता आसा हर एक वाईट सकत काळोखाची पदवी आत्म्याची शक्ती वाईट सकत ह्या वेळा कालवारच्या कुर्साच्या मुळा देवसर अधिकार ना या जेजू तुझ्या कुर्सार मेला मोच्या खातीर आराधन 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 सुड़ता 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 आराधन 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 संमेलनातलो जीवन जालो सर्गार सोडलो सर्पदूता देवपाच्या उच्चार बसला थंय जिव्यांनी मेल्यांची मुंजवी करून येतलो सत्मंता पवित्र आत्म्या कथोलिक पवित्र सभेक भक्तांचो एकता पातकाचे भक्षणे कुडीचे जीवनपण ससनाचे जिवीत आमेन आमच्या पासर्गींच्या तुझे नाव पवित्र जावं तुझे राज चमका येवं तुझी कशी सरकार जाता तशी संवसारांत जावं आमचो दीस पडतो ग्रास चमका दी आनी आमी आमचे सुकलेल्या मोक्षितांव तशी आमची पातकां भरोस आनी आमकां ताळेन पडूंक दिनाका पूण वायटांतले आमकां निवार उतर प्रायचे आसा खंय भितर आसा उदक खंय पडना त्या स्वातर आसा ह्या कॅम्पस सभेन तुमी आसात तुमच्या खातीर आमी मागतले आमचे नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रम ते स्तेव आस्ताय फॉद इशे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रम ते स्तेव आस्ताय फॉद इशे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन नमान बरे करपी आमरलेले समिती सांगात आश्रम ते स्तेव आस्ताय फॉद इशे जेजू भगवती मरिये देवाचे माये आम्हा प्रिया खातीर विनंती कर आता आनी आमच्या मरणाच्या वेळार आमेन पानी पिता आणि पवित्र आत्म्या जसो आदी तसो आता आनी सदां सर्वदा आणि आमेन आम्ही ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या जेजू परिपूर्ण हांगा आसता जण एकल्या भाव भयणां तुझ्या मुखार उबारता ऑनलाइन ऑफलाइन ताची गरज तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतराची जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या आमच्या मागून सगळ्या सगळ्या पिढी असता तुझ्या मुखार उबारता जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट कर जेजूच्या कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट जेजूच्या कर कठीण कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची जेजूच्या कापूट कठीण कर कष्टाच्या पश्चाव मारिफा आमचेरी सगळ्या संसाराची कापूट ससनाच्या कर बापा हांव तुका भेटयता तुझ्या ती मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची खोड आणि रगत आत्मा आणि देवपण आमच्या पदकाच्या आणि सगळ्या संसाराच्या पदकाच्या परिपूर्ण चौथा खंड मागता म्हणजे जेजू फलांच्या क्राइस्ट कन्व्हेन्शन आजलेल्या जाणक्रम शांती समाधान बेसम आशीर्वादा कष्टांनी सकाळी ते तुमचे बसून आसा या पावसाची जालारी तुझे भरोसा काकुती खातीर उलो मारते आसा दैविक तेरसान भाग घेवन आसा जेजू तांच्या आदार पाव तुझी काकूत आमचेर वतय सोम्या म्हणून आमी तुका उलो मार म्हणटा
जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन काकूट कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सुमिया आणि सर्वंतरा जेजू क्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणा मोगाळा जेजू आमचे दियेस तुझ्या मुखार उबारता हर एक ह्या जगांक बिस्पांक सगळ्या प्रत्येक तरान कष्टतल्यांक तुझ्या मुखार उबारता सगळे युवा जना तुझ्या मुखार उबारता येसू मिया जेजू आयचे सायले सगळे युवा जना ते दैवी सक्तेन ब तुझ्या कृपेन ब ते दैवी सक्तेन ब अभिषेक कर आशीर्वादित कर जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या काकूट कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कशा पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची ससनाच्या बापा हांव तुका भेटयता तुझ्या ते मोगाच्या पुताची आमच्या सोम्या आणि सर्वंतरा जेजू ख्रिस्ताची कुडाने रगत आत्मा आणि देवपण आमच्या पत्काच्या आणि सगळ्या संसाराच्या पत्काच्या फरीपणापासून मोगाळा इष्टा जेजू ह्या सगळो सकाळी तो येतो पण तुझ्या मुखार आमी रावल्या जेजू आमकां कोणाकी तूं खाली आतां धाडचो नाय आमकां जण एकलो तुवें आशिर्वादीत केलाय बेस्तांवांनी बरलय पाडचे आमचे पैण आशिर्वादीत कर आमकां राखून व्हर सांबाळून व्हर फाल्यां परतून सुटसुटीत कर ह्या सुवातेर तू आमकां घेवन ये सुम्या तिनी दिसा तुझ्या मोगाते आमचे काळीज लास म्हणून ह्या वेळार तुझ्या लेपारातून मागता दोनी हात जाता जाला वैरुबारिया हांगासर जण एकला ल्हाना व्हडा पिडेस्ता गरजे वंता कितें गरजो घेवन येयला जेजू हे काकूती ते आमी समर्पिता तुजी काकूत वर्ती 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 जावन आसा सगळे कर्मलायट ह्या जगांक तुज्या मुखार उबारता ब्रदर्सांक तुज्या मुखार उबारता जेजू तांचे दयाळ दिश्टलाय आदार दी ताचे विसाव काम वर्त्या पोतवेन भरलेले जाऊ दे तुम्ही अंगाच्या सगळ्या भक्तिकांक आशीर्वाद आणि बेसवानी भर म्हणून तुझ्या परतून मागता जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची जेजूच्या कडेन कष्टाच्या पशा मारिफान आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता हे भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूत कर हे भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर ये भगवंता देवा ये भगवंता बळवंता ये भगवंता आम्हाला आमची आणि सगळ्या संसाराची काकूट कर निमाण्या बेसावा सगळी उभे रावा म्हज्या मोगाच्यान फाल्यां सुटेचो दीस हे 2 दिसा जायत्या लोकांक जेजून आपडला आमी हिलिंग मेसेज अनाउन्स करूं ना जाल्यार कोण जेजू लागीं आयला तो बिलकुल खाली आतां वचूंक ना आनी वेसो येना आनी आज तुमचो भावार्थ पावस आयल्यारी तुम्ही स्टील उभे रावला समया खंयची स्पिडा शेळ ताप तकली फटाफट खंयची स्पिडा तांकां हात लायना जावं दी तुज्या मोगान तांचे काळीज आज भरला मुझे जेजू तुजेर तांची नदर लावन ती रावला सुम्या तुजेर तांची नदर लावन रावला सुम्या सुम्या तुका आमी आराधना करता तुका आमी स्तुती करता तुका आमी वाकणटा त्या जेजूक म्हणा म्हज्या मोगाचे न्हू तुजो मोग करता म्हणून दोनी हात जोडा नमस्कार कर निमाणे बेसावंक घ्या जेजून हर एकल्यांक ल्हाना व्हडा कितें मागल्यात तुमी प्राचित कर मागल्यात तुमी जेजून तुमच्या मागण्या आयकला जेजून तुमची मागण्या तुमचो भरोसो आनी घट केला म्हणा आवाज व्हडा तळान सांगा आज कशे पावसांत तुम्ही उभे रावला तुमच्या जिविताच्या कष्टात उभे रावा तशेंच
तुमच्या विरुद्ध कोणी उठवून दे तुम्ही स्थिर सुम्या लगी उभे राहा सांगा तुझ्या पायांतळा हांव रावता सदांच तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझी सती हांव गायतलो त्याचे जपळा म्हणा एवढा हांव फाटीच सोना तुझ्या पायांतळा रावतलो तुझे वाटेना चलतलो तुझे संगी हांव गायतलो हांव फाटीच सोला राईट हात वयर बरा तुम्ही पाठीवेचे पॉइंट सुरक्षित तरह जाऊ दे